धत्तामाहरविप्रातमङ्गभीना नर्रते तत्क्रियते किञ्जनारे महामर्कं माघवं चित्रमर्च महागणाधिपतये नमः। सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स भूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्धडाङ्गुलम् पुरुरये वेदं दरवम् यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्तस्येदानो जतन्नेनातिरोहाति। निर्माल्य देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि। आदौ शिनिदिन अभिषेकाग्यं कर्म करिष्ये। आदौ क्षीराभिषेके विनियोगः। ओम आप्यायस्य समेतते विश्वतः सोमवृष्ण्यं भवावादस्य संघते। भास्वान् मे भासये तत्त्वं चन्द्रश्चाह्लादकृद्भवेत्। मङ्गलो मङ्गलं दद्याद्बुधश्च बुधतां दिशेत्। गुरुर्मे गुरुतां दद्यात् कविश्च कवितां दिशेत्। शनिश्च सम्प्रापय दुःखे दुःखे तं जयेर्भजेत्। राहुरमे राहयेत् रोगं ग्रहा सन्धुकरग्रहाः। नवं नवं ममैश्वर्यं दिजन्ते ते नवग्रहाः। हरेरनुग्रहार्थाय शत्रूणां निग्रहाय च स्वादिराजयति प्रोक्तं ग्रहस्तोत्रं सदा पठेत्। ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणतः स्मता कृतेन स्नपयामि। रौद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्रे नमो नमः। कृतस्नानानन्तरं शुद्धोदकेन स्नपयामि। मधुवातारताय ते मधुक्षरन्ति सिन्धावः। माद्वेर्न सन्तोषधीः मदनग्धमदोरधि मधुमत्पार्थिभगं रडः। मधोद्योरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमागम् अस्तु सूर्यः। माद्वीर्गावो भवन्तु नः। गुरुभ्यो नमः। मधुना स्नपयामि। मधुस्नानानन्तरं शुद्धोदकेन स्नपयामि। ओम स्वादुपावस्तु दिव्याय जन्माने स्वादुरिन्द्राय सुहवीदुनाम्ने स्वादरमित्राय वरुणाय वायवे बृहस्पताय मधुमाङ्गदाभ्यः। परमात्मने नमः। शर्करा स्नानं समर्पयामि। शर्करा स्नानानन्तरम् ओम या फलनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रदोदास्तानो मुञ्जन्धकं महदः। ओम या फलनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रदोदास्तानो मुञ्जन्धकं महदः। ओम फलपञ्चामृतस्नानं समर्पयामि। फलपञ्चामृतस्नानं समर्पयामि। ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृते भद्रायै रुद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्रे नमो नमः। ज्योत्स्नायै चेन्दरूपिण्ये सुखायै सततं नमः। कल्याण्ये प्रणतामृद्धे सिद्धे कूर्मे नमो नमः। नैऋत्ये भूभृतां लक्ष्मे शर्वाण्ये ते नमो नमः। रुद्रायै नमो नित्यायै कल्याण्ये प्रणतामृद्धे सिद्धे कूर्मे नमो नमः। नैऋत्यैर्भूभृतां लक्ष्मे शर्वाण्ये ते नमो नमः। अतिसौम्यातिरौद्रायै नतहस्तस्यै नमो नमः। नमो जगत्प्रतिष्ठायै देवे कृते नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता। नमस्तस्यै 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 नमो नमस्तस्यै नमो नमः।